बुद्ध पूर्णिमा के शुभ अवसर म मुखिया भूपेश बघेल बौद्ध धर्मावलंबी अउ प्रदेशवासी मन ल दिए हे शुभकामना। सीएम कहिस, महात्मा बुद्ध अहिंसा, समानता अउ विश्व बंधुत्व के दिहिस संदेश। गौतम बुद्ध के उपदेश हर परिस्थिति अउ काल म हे प्रासंगिक। पूर्व सीएम रमन सिंह ल कवर्धा म लगिस तगड़ा झटका। रमन सिंह के बेहद करीबी घनश्याम गुप्ता छोड़िस भाजपा के साथ। मंत्री अकबर घनश्याम गुप्ता ल थम्हाइस कांग्रेस के हाथ। आंदोलन के अधिकार बर भाजपा के प्रदेश व्यापी जेल भरो आंदोलन। आंदोलन बर अनुमति के नियम ल भाजपा बतावत हे काला कानून। आदेश वापिस लेहे बर सरकार के विरोध म भाजपा के प्रदर्शन। रोजगार सहायक मन के मानदेय म डेढ़ गुना वृद्धि करे जाय के बाद भी मनरेगा कर्मचारी मन के हड़ताल लगातार हे जारी। मनरेगा कर्मचारी मन के हड़ताल के चलत मजदूर मन ल नइ मिल पावत हे रोजगार। प्रदेश म मिलत हे हीरा के नवा भंडार के संकेत। खनिज विभाग के रिपोर्ट के मुताबिक देश के कुल हीरा भंडार के 28.26 फीसदी हिस्सा छत्तीसगढ़ के भूगर्भ म हे दफन। 94 साल बाद बारनवापारा के जंगल म देखे ल मिलिस काला हिरण। दिल्ली जू ले लाए काला हिरण ल बारनवापारा के जंगल म करे गइस रिहा। 1928 के बाद बारनवापारा के जंगल ले काला हिरण हो गए रहिस लुप्त। अचानकमार टाइगर रिजर्व म एक बैगा आदिवासी ऊपर हमला करके भालू उतारिस मौत के घाट। तेंदूपत्ता तोड़े के बेरा तीन भालू करिस एक संग हमला, बैगा आदिवासी के गइस जान। भिलाई म एक पति अपन पत्नी ल पिकनिक ले जाय के बहाना उतारिस मौत के घाट। घर आके गुमशुदगी के करिस शिकायत, कड़ा पूछताछ म पानी म डुबो के हत्या करना ल करिस स्वीकार। अउ प्रदेश के कई जिला म होए बरसा ले तापमान कई डिग्री होइस कम। बरसा अउ आंधी के चलत कई इलाका होइस ब्लैकआउट। सतरेंगा पर्यटन स्थल म पर्यटन मंडल के बड़का लापरवाही आइस आघू। बता दन के बिना पेट्रोल के ही नदी म मोटर बोट भेज देहे गइस, जेकर सेती बच्चा मन समेत 14 सैलानी बीच नदी म फंस गए रहिन। मामला के जांच जारी। सुकमा के एक थानादार द्वारा कमर म तमंचा लटका के डांस करत वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। मेला म लगे ड्यूटी के दौरान लड़की मन संग डांस करत आवत हे नजर। कवर्धा के धमकी गांव म एक तरफा प्यार म पागल युवक लड़की के घर जाके अपन प्रेम के करिस इजहार। लड़की द्वारा मना करे म लड़का ब्लेड से काटिस अपन हाथ के नस। अब युवक के हालत बने हुए हे गंभीर। राजस्थान के बिजली बर जंगल के नाश करे बर आदेश जारी कर अब प्रदेश म सोलर प्लांट ले बिजली बनाए के चलत हे तियारी। डोंगरगढ़ ब्लॉक म सोलर प्लांट लगाए बर 2000 करोड़ म 200 मेगावाट बिजली उत्पादन के प्रक्रिया होइस शुरू। गांजा तस्करी के कॉरिडोर बन चुके छत्तीसगढ़ म फेर पकड़ाइस लाखों के गांजा। राजधानी के उरला क्षेत्र म ट्रक म होवत रहिस गांजा के तस्करी। चार बोरी म लगभग 5 क्विंटल गांजा के होवत रहिस तस्करी। जब्त गांजा के कीमत आंके गए हे 24 लाख। धमतरी जिला म जमीन विवाद के चलत एक दंपत्ति द्वारा सब्बल से सिर म वार करके एक व्यापारी के कर दिए गइस हत्या। सूचना मिलत ही मौका म पहुंचे पुलिस दूनों पति पत्नी ल करिस गिरफ्तार। मिले जानकारी के अनुसार मृतक राजमल पारख प्रॉपर्टी के करत रहिस काम। एसएसपी पारुल माथुर द्वारा जारी करे गए आदेश म सिविल लाइन टीआई के परिवेश तिवारी ल मिलिस जिम्मेदारी। शीतल सिदार ल फिर से भेजे गइस सिटी कोतवाली, त हरीश चंद्र टांडेकर ल मिलिस सरकंडा थाना के जिम्मेदारी। राजधानी रायपुर म जेल भरो आंदोलन बर सड़क म उतरिस भाजपा। भाजपाई मन कालीबाड़ी से सीएम हाउस के दिशा म करिस पैदल मार्च। काला कानून वापस लो के गूंजिस नारा। कोरबा रामपुर थाना अंतर्गत एक घर म टाइल्स लगाए बर आए दू मजदूर अपन मोबाइल म मालकिन मन के बनाइस अश्लील वीडियो, फिर करे लगिस अश्लील इशारा। मामला के जानकारी होए म महिला अपन पति से करिस शिकायत। थाना म रिपोर्ट दर्ज कराए के बाद आरोपी ओसामा हुसैन अउ तंजीम खान ल पुलिस करिस गिरफ्तार। प्रदेश म नवा बने गौरेला पेंड्रा मरवाही जिला के दिखत हे भगवाने मालिक। सरकारी कर्मचारी अउ अधिकारी मन ल नइ दिखत हे कोनो भी डर, नियम दिखत हे दरकिनार। कोटमी कला पुलिस चौकी प्रभारी टावेल अउ बनियाइन म आइस नजर। गर्मी के चलत टावेल अउ बनियाइन पहिर के ड्यूटी म पहुंचिस चौकी। प्रदेश के कांग्रेस सरकार के खिलाफ बिलासपुर के सड़क म उतरिस भाजपाई। नेहरू चौक म दिग्गज नेता मन के अगुवाई म होइस बड़का प्रदर्शन। प्रदेश सरकार ल जमके कोसत हुए फरमान वापस लेहे के दिहिस चेतावनी। पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच होइस जमके झूमाझटकी। आंदोलन म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, प्रदेश महामंत्री भूपेंद्र सवन्नी, पूर्व मंत्री विधायक सहित अन्य भाजपाई मन बैरिकेड पार करके कलेक्ट्रेट जाए बर करत दिखिन संघर्ष। पूरा प्रदेश के संग बलौदाबाजार के गार्डन चौक म घलो प्रदेश के कांग्रेस सरकार के विरोध म होइस भाजपा के आंदोलन। प्रदर्शन बर अनुमति लेहे के नियम ल काला कानून बतात हुए जमके कोसत दिखिस भाजपाई। 15 दिवस के भीतर आदेश ल वापस लिए के अल्टीमेटम देत हुए जमके करिन प्रदर्शन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।